नाज़रीन, आम ख़बर खां खे आगाह कंदा हलूं त इरशाद रांजहाणी क़तल केस जो अखियुनि ॾिठो शाहिद एम्बुलेंस जो ड्राइवर पंहिंजे बयान तां फिरी वियो आहे। दहशतगर्दी ट्रोड़ अदालत में एम्बुलेंस ड्राइवर आबिद रशीद केस में गिरफ़्तार जवाबदार रहीम शाह खे सुञाण खां इनकार कंदे चयो आहे त एम्बुलेंस ते फायरिंग कंदड़ जवाबदार ॿिया हुआ, जिन जी उमिरि 27 खां 28 साल हुई, जिन खे हू साम्हूं अचण ते सुञाणे वठंदो। एम्बुलेंस ड्राइवर बयान ॾींदे चयो आहे त कोर्ट में ॾिनल संदसि बयान खे रिकॉर्ड जो हिसो बणायो वञे। अखियुनि ॾिठे शाहिद जे बयान खां पोइ अदालत केस जो फ़ैसिलो महफ़ूज़ करे छॾियो। वाज़े रहे त उन खां अॻु एम्बुलेंस ड्राइवर आबिद रशीद रहीम शाह जे जवाबदार तौरु सुञाणप कंदे बयान ॾिनो हो त रहीम शाह एम्बुलेंस खे रोके फायरिंग कई हुई। नाज़रीन, खे हिकु भेरो ॿीहर अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं त इरशाद रांजहाणी क़तल केस जो अखियुनि ॾिठो शाहिद एम्बुलेंस जो ड्राइवर पंहिंजे बयान तां फिरी वियो आहे। दहशतगर्दी ट्रोड़ अदालत में एम्बुलेंस ड्राइवर आबिद रशीद केस में गिरफ़्तार जवाबदार रहीम शाह खे सुञाण खां इनकार कंदे चयो आहे त एम्बुलेंस ते फायरिंग कंदड़ जवाबदार ॿिया हुआ, जिन जी उमिरि 27 खां 28 साल हुई, जिन खे हू साम्हूं अचण ते सुञाणे वठंदो। एम्बुलेंस ड्राइवर बयान ॾींदे चयो आहे त कोर्ट में ॾिनल संदसि बयान खे रिकॉर्ड जो हिसो बणायो वञे। अखियुनि ॾिठे शाहिद जी बयान खां पोइ अदालत केस जो फ़ैसिलो महफ़ूज़ करे छॾियो। वाज़े रहे त उन खां अॻु एम्बुलेंस ड्राइवर आबिद रशीद रहीम शाह जे जवाबदार तौरु सुञाणप कंदे बयान ॾिनो हो त रहीम शाह एम्बुलेंस खे रोके फायरिंग कई हुई।